है 4 गो साड़ी में से पसंद कर कि तहरा कौन चाही। है 5,000 के बा, 4,000 के बा, 3,000 के बा, 1,000 के बा। एको काम करो तनी 5,000 वाला सरिया ले ले तनी। मम्मी जी हई हमरा पसंद बा। ई ना ई बबुनी ला ले ले बानी, तनी जाई तो ओकर सास ननद कही कि महंगा साड़ी देले बारन स। अब हे समय से पसंद कर। 4,000 वाला ले ले तनी सरिया। हई पसंद बा, हई दे दी। ई नानू कनिया, ई तो हम अपना बहिन के बेटा के बियाह में जाएम तो पहनेम, तो तनी कहिया संगी महंगा साड़ी पहनले बिया। हे में से पसंद कर। अब तो महंगा में 3,000 वाला साड़ी बचल बा, ये ले ले तनी। तब हई ये दे दी, हई पसंद बा। ए कनिया, ई बहिन के पतोह ला मुंह देखौनी देवेला किनले बानी। अब दोसर पसंद कर। तो का पसंद करी? हई 1,000 वाला बचल बा, जब ये देवे करा लखा तो पसंद काहेला करवई नहीं? पसंद करा लेनी है ना तो कहतू कि बुढ़िया 4 गो साड़ी किन लखी है, हमरा से पसंदो ना करे लखी है। हेलो भाई प्रणाम। ई का बोल बड़े तोरा के मरला खो दमाजी मरला हम का? भाई ए बाबू, हां कब है? होय देख दमाजी मार के का कोइले बरन। उनका हिम्मत कैसे भला हमरा बहन के मारे के? हैं छोड़े ना हम उनका के। बाप रे बाप, कैसा निर्दयी हो गई बनन। दी तो जीजा जी के दी तो जल्दी से। हेलो मामा जी प्रणाम। उस सेल्फ डिफेंस में 2-4 हाथ लाग गई हो। अभी डॉक्टर भी से देखा के आओ तनी। कौन होगा कि फ्रैक्चर हो गई था? कहले बड़ी रे अपना मार के दमाजी के। तो जीजा जी का पीट दे। रखता नहीं। मम्मी जी रउआ हमरा के इतना दिन से ताना मारत रहनी हां कि तोहर माई बाप भिख मांगा बा, खिचड़ी में लाई चिड़ा ना भेजलक, लाई चिड़ा ना भेजलक। और आज माँ हमर लाई चिड़ा भेजली ह तो एको गो हमरा खाए के ना मिलल ह। सब का कहनी रउआ? का कहनी? सब आस पड़ोस में बांट देनी। इतना दिन से खइले बानी तो बाटेम ना का? अच्छा माँ हम दीदी यहाँ लाई चूड़ा पहुँचा के आ गई नी। भिख मांगा हमर माई बाबा कि रउआ लोग बानी? हमार माई लाई चिड़ा भेजली है अपना बेटी यहाँ, तले रउआ अपना बेटी यहाँ घुसका देनी। हम रउआ माई के जिम्मेवारी ना उठाएम। रउआ से बियाह भइल बा त खाली रउए जिम्मेवारी उठाएम हम। तो माई के जिम्मेवारी क्या उठाई? के उठाई? भेज दी वृद्धाश्रम। इनकरा ला खाना ना बनाएम हम। चुप रहो। हमारे माई बिया नु तो हम अपना माई के जिम्मेवारी उठाएम। हम खाना बनाए माई ला। जा तू यहाँ से। पापा दी ना, हम रउआ मदद कर दी, रोटी बना दी। जा तू बबुआ खेला, हम बना देम सारा। प्लीज पापा दी ना, रउआ मदद कर दी। ठीक बा। हेला जा लोहिया बनावा। ठीक बा। ई का करत तारा बाबू? प्रैक्टिस कर तनी रोटी बनावे के। ऊ कहेला जब हम बड़ होखे नु, हमार बियाह होई, जब हमार मेहरारू आई तहार जिम्मेदारी ना उठाई, तब हमरे नु तहरा ला खाना बनावे के होई, जैसे पापा दादी ला खाना बनावत तारन। कनिया, ए कनिया उठ, 10 बज गइल बा। खाना बना देले बानी, बरस क के खा ल। सूरज पश्चिम से कैसे उग गइल? ए कनिया नैहर जाता नु त साड़ी खरीद ले बानी। हई अपना माई के दे दी ह, हई अपना चाची के दे दी ह, हई अपना भाभी के दे दी ह। हई लो पैसा, तू अपना पसंद से जाके मार्केट से अपना खातिर साड़ी किन लो। ठीक बा मम्मी जी। ए कनिया हई लो तिजोरी के चाबी, हई लो पैसा। आज से घर के मलकिनी तू ही बारू, सब तोहरे चलावे के बा। ठीक बा मम्मी जी। रउआ कितना अच्छा बानी,
हमारे मम्मी जी कितना अच्छा बारी, हमारे मम्मी जी कितना अच्छा बारी, हमारे मम्मी जी कितना अच्छा बारी। ए उठो, ढेर नाटक मत करो, 10 बज गइल बा, खाना बनाओ। संसार सपने में हो सकतारी, हकीकत में ना। चुप रह बुढ़ियो, ढेर बोललू नु तो जबान खींच ले। हम अपन दुख तरह से का कही, भला पतोहिया तो दूसरा के जमल हिय, लेकिन बेटवा तो हमार जमल हनु। उ बोलक हिय आ उ बैठ के वही जे सुनत रहला गुटुर गुटुर, एक शब्द ना बोलक ह। एक नंबर के मेहरी के गुलाम हो गइल बा। है ना? हेलो, हम मौसी प्रणाम। हम बताओ तनी कि का भइल ह? का जाने कौना खानदान के आइल बिया। बाप तो एक नंबर के भिखारी ह, भीख मांग मांग के खात रहेला। मतारी तो एक नंबर के दुष्ट बिया, इहे दुष्टाई सीखले बिया। चुप रह बुढ़ियो, ढेर बोललू नु तो जबान खींच ले। अब तू ही बताव, ई दिन भर ओकरा बाप मतारी के खानदान के तरीहन तो कहिया ले चुप बैठी? कहियो ना कहियो तो बोलबे न करी। अपन इज्जत अपना हाथ में होला, चाहे पतोहे होखे तो इज्जत करिहन तबे न इज्जत मिली। बक मेहरी के गुलाम। कनिया, ए कनिया। हाँ मम्मी जी। हेलो, कपड़ा आयरन कर दो। ठीक बा दे। अरे मम्मी के फोन आवता। हेलो, हाँ मम्मी, का हाल बा? ए कनिया। हाँ मम्मी जी। हम दाल और सब्जी बना देनी, तू आटा सान के रोटी बना लो। ठीक बा। मम्मी के फोन आवता। हेलो, प्रणाम मम्मी। हाँ हम ठीक बनी, तू कैसन बारू? ए कनिया, से 2 कप चाय बना के लियाओ तो। ठीक बा मम्मी जी। अरे मम्मी के फोन आवता। हेलो, कहने का करी हम? दौड़ा करे देम तब नु करी हम। दिन भर तो दौड़ा फोन पर लटक रहत हनी। हाल समाचार पूछे ला फोन कैनी हा। समाचार दिन भर में 10 बार पूछल जाला कि एक बार पूछल जाला? दिन भर औरे फोन पर लटक रहे तो काम का करी हम? खाना के बनाई सास?